चैनल ला करू सब्सक्राइब सट ले अउ घंटा ल दबा लू फट ले, ताकि बढ़िया बढ़िया वीडियो आप मन ला मिले सबले पहले। तो हे जो छत्तीसगढ़ में चीज बर आवाज उठाथे, बाकी तो सब बस ऐसे लगे कि हवा हवाई बात करथे कि हाँ भाई हमर यहाँ होथे, लेकिन हमन विरोध करथन। पहली आदमी देखे हों जेन ऐसे आदमी के बुराई करथे जेन बुराई के काबिल हे। हमर संस्कृति ऐसे नो हे कि ककरो साथ गलत करके हम काम पान। जी। हम छत्तीसगढ़िया मन हर काम मेहनत से करथन अउ मेहनत से वो मुकाम ला पाथन, लेकिन कुछ मन हर लोभ अउ प्रलोभ दे के काम अपन लूटे के जो प्रयास करत हेबे, अस्मिता लूटे के प्रयास करत हे हमर छत्तीसगढ़िन कलाकार जो हेबे यहाँ पे ओकर मन के। शादी के का ख्याल हे? शादी कब करत हो? समय तो सब हाँसे और बहुत मजाक उड़ा और बहुत बेइज्जती भी सहे हन। वैलेंटाइन डे मनाना है ऐसे करके। तब एक तो गर्लफ्रेंड बनाए नहीं हन जिंदगी में, हाँ। तो लड़की से बात करे में फटथे। बड़ा यूट्यूबर होने से क्या होता है, हमारा ग्रुप, फेसबुक ग्रुप तो इससे बड़ा है। बोला, "चल रे भाई, तोरो शौक पूरा कर।" शौक पूरा कर देता हूँ ऐसे करके। लॉकडाउन के समय में 3 महीना से जब पूरा यूट्यूब में ऐड बंद रहिस, तो मोर तो एक इनकम के सहारा यही रहिसे। मैं चावल तक के लिए पोस्ट कर रहा हूँ, मोर ये हालत हो गई रहिसे। अभी भगवान के दया से बहुत अच्छा हूँ। बहुत झन तो मजाक में भी, मतलब, शायद नहीं पता लोग ला का मजा आथे, "10,000 भेज दिया हूँ भाई," ऐसे कहा। मैं जाके पहले अपन अकाउंट चेक करा हूँ, आए नहीं रहा है, पता चल रहा है कुछ नहीं है। मुंबई के एक्सपीरियंस मोर लिए सबसे चौंकाने वाला रहिसे। क्या सर सर लगा के रखे यार? मेरे को क्या कोई विक्टोरिया की प्रिंसेस ने मेरे को सर की उपाधि दी है क्या? हैं? इंटरव्यू लेना भाई, रिश्तेदार बन गए यार। हम ला भी लड्डू खाना है। कि मैं बढ़त हूँ ते मोर से जलत हे, कहीं मैं एकर से आके ना बढ़ जाऊँ। मोला जो कमाना रहिस नाम, आज मोर पास 2,40,000 सब्सक्राइबर है। छत्तीसगढ़ में ऐसे कोई जगह नहीं जहाँ मोला नहीं पहचाने। बिल्कुल। अब मोला तो नहीं लगे कि एकर से बड़े कुछ हो सके। अब ये सिर्फ एक नंबर गेम बस। सामने वाला मन जरूर मोर से टक्कर करथे और कभू-कभू खुद सामने नहीं आए, अपन चमचा मन ला लेके आथे, तो मैं ठाड़ मुंह पे बोल देता हूँ। जानत हे सब झन कि मैं सीधा मुंह फट वाला हूँ मैं, हाँ। सीधी बात, नो सीधी बात, नो बकवास। मैं आज डंके के चोट में बोल सकता हूँ, वो बंदा भी ऑडिशन ले रहिसे, जेकर में चार झन आदमी गे रहिसे। ओकर फिल्म के नाम नहीं पता। घनश्याम मिर्झा के ऑडिशन में आए बच्चा मन के टीजर आ चुके हैं यूट्यूब में, और बहुत जल्द, बहुत जल्द टॉकीज में नहीं, OTT। India level के प्लेटफॉर्म में रिलीज होने वाला है। तो मैं छोटे काम कभी नहीं करा हूँ, ना छोटे सोच रखा हूँ। फ्रंट में आके कोई नहीं करे कि कलाकार मन बर कोई तो आवाज, तो वो आवाज सीजी नरेश भैया हरे, तो एला जतना प्यार मोहब्बत देना है ओला दव।